जी नमस्कार। अंग प्रभात गोष्ठीमे अपने सबके बहुत बहुत स्वागत छै। सबके स्वागत करै छी। हमरा साथ जुड़ल वरिष्ठ साहित्यकार जटा स्वागत करै छी। अर्पणा रंजन। सुप्रिया दी, अपने के आवाज कटी कटी के आबि रहल छै, फ्लो में नहि आबि रहल छै। हमर तऽ एलै। नहि, आवाज आबि रहल छै, ब्रेक होय होय के आबै छै, तऽ समझ थोड़ा दिक्कत होइ रहल छै। ओ तऽ नेट के वजह हुआ पार, हुआ पार। हाँ, अर्पणा छत्तीसगढ़ से छै तऽ डबल आवाज आबि, माइक ऑफ कर। जुड़ल छथिन छत्तीसगढ़, स्वागत करै छियै हुनका। आरो अर्पणा जी पानीपत राजस्थान, हुनको स्वागत छै। झा जी दिल्ली से जुड़ल छथिन, बहुत स्वागत करै छी। आरो सरस्वती, आग्रह करै छी अपने सब करी दिए तऽ ज्यादा खराब छै। रूपम झा जी, सरस्वती वंदना। सरस्वती वंदना करी तऽ देबै, लेकिन छै कि अंगिकाम नहि हुआ पारते, हिंदी में चलते? कोई बात करिए, अपने खराब छै हमर, कोई बात। हम स्वागत करै छी सरस्वती वंदना कार्यक्रम के विधिवत हो रहल छै जी के वंदना के आमंत्रित करै जी। सब ने अपनो अपनो माइक म्यूट करी लेबै थोड़ा सा, आवाज नहीं तो डिस्ट्रैक्ट होइ छै। हाँ, सबको माइक अपना। या कुंदेन्दु तुषार हार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकरः प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। श्वेत वसनतन देवी तु सेवी पद, होएछि सुफल मन मलुक निवारी। श्वेत वसनतन देवी तु सेवी पद, होएछि सुफल मन मलुक निवारी। सरसिज चरण वरन कर पुरसाए, माने दाने करी लीजे यम भयहारी। स्फटिक के माला पोथी वीणा भयंकर धारी, हंस सवारी सब चढ़ती बिहारी। स्फटिक के माला पोथी वीणा भयंकर धारी, हंस सवारी सब। चढ़ती बिहारी। तनया त्रिलोचन से करूं अघमोचन से। शारदे भवानी जय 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 मातु तारी। तनया त्रिलोचन से करूं अघमोचन से। शारदे भवानी जय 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 मातु तारी। ज्ञानदा विज्ञानदा प्रमाणदा सुज्ञानदा है। मिथिला के मानदा है मिथिला विहारी। ज्ञानदा विज्ञानदा प्रमाणदा सुज्ञानदा है। मिथिला के मानदा है मिथिला विहारी। मिथिला के मानदा है मिथिला विहारी। जय माँ शारदे। बहुत सुंदर, बहुत सुंदर ना। ई हमरो पिताजी के आशीर्वाद छिकै कि अचानक हमरा ई स्तुति अभी हमरा याद आबि गेलै, नहि तऽ हमरो दिमाग से स्लिप करी गेलै कि अंगिका में भी कोई स्तुति छै, स्लिप करी गेलै। जी। बहुत बहुत धन्यवाद। विधिवत शुरुआत सरस्वती वंदना करलखिन। जेनाकि पता गणतंत्र दिवस भए रहल छियै पूरा, तऽ सबके शुभकामना आरो गोष्ठी हमरा साहित्य लेल सबके स्वागत करै छियै। तऽ हमरा आवाज पहुँच? आवाज तऽ आबै छै दीदी, लेकिन बहुत कटी रहल छै। अपने नेटवर्क में आरो समीप आइए, अपनो माइक के थोड़ो माइक के समीप आइए। एकरा मे आब एले आवाज? हाँ, अब आबि रहल छै। अपने थोड़ो समीप आइए, अपने दूर थोड़ा सा। हम तऽ लीड भी लगेलियै वही वास्ते की। नहि, दूर छै अपने। स्वागत करै छी सबसे पहिले मंच पर अर्चना झा जी के। अर्चना झा जी के बहुत दिन के बाद हमरा सब सुनबै, तऽ स्वागत करै छी अर्चना झा जी के। गणतंत्र दिवस के, नया साल, गणतंत्र दिवस के सबका शुभकामना। सुप्रिया दीदी, नमस्ते। जी, दीदी नमस्कार। अर्चना और रूपम का बहुत बहुत बधाई गणतंत्र दिवस के। हम बहुत दीदी, बहुत प्रोग्राम होइ छै बड़ा, हमरा सुनै छी, रूपम के सुनै छी, तोरा सुनै छियौ तऽ हमरा भी गाबै के मोन करै छै। आवाज नहि छै और, लेकिन हमरा गाबै के बहुत मोन करै छै। नहीं, गाइए, गाइए, बिल्कुल गाइए। दीदी, हम गाबै नहि पारै छी कि हमरा हमरा एकदम नहि होइ छै कि हम एकदम गेबे करो, तऽ बस दू लाइन। एक मिनट, एक मिनट, यही हम बाधा देबै। अपना आरू एक बार कहले रहियै कि हमरा गाबै लए नहि आबै छै आ एनहो गेलियै कि पूरा मंच मंत्रमुग्ध हो गेलो रहे। ये ला ई चीज के तब आप बान्ही के फेंकी दिए। हमरा सनिक पता छै अपना आबै छै और बहुत सुमधुर गाबै छियै, छै नी रूपम जी? एकदम सब। एकटा राष्ट्रीय गाना सनी बजै छै, ओकरा मे दू लाइन हम गाबै लए चाहि रहल छियै। ओकरा बाद हम अपनो अंगिका के कविता, देशभक्ति कविता। जी, स्वागत, स्वागत। ए वतन, वतन मेरे, आबाद रहे तू। ए वतन, वतन मेरे, आबाद रहे तू। मैं जहाँ रहूं, जहाँ में याद रहे तू। ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन। है आजाद वतन के तरफ से है के आजाद वतन न कहिर लो छै, वहाँ कविता हम कहिर लो छियै। कुछो केकरो आवाज आबि रहल छै। किन्हो को मोबाइल में कॉल आबि रहल छै, हुनको ककरो मोबाइल में कॉल आबि रहल छै, आरू माइक नहि होते। तऽ वतन भारत माता कहि रहलो छै कि कश्मीर से कन्याकुमारी तक, कश्मीर से कन्याकुमारी तक जन्मभूमि हम्मा जन्नत सरीखा छका, जन्मभूमि हम्मा जन्नत सरीखा छका, हम्मा शहादत से सिंचलो बगीचा छका, हम्मा शहादत से सिंचलो बगीचा छका। हम्मा कोई तारीख नहीं, हम्मा कोई तारीख नहीं, खाली इतिहास नहीं, मंचों के सजावट नहीं छिका, खाली त्योहार नहीं छिका, हम्मा मंचों के सजावट नहीं छिका, खाली त्योहार नहीं छिका, संघर्ष के लंबा दौर छिका, हम्मा संघर्षों के लंबा दौर छिका, है मिट्टी में पनपलो बौर छिका, हम्मा है मिट्टी में पनपलो बौर छिका, संस्कृति के ठौर छिका, वीर जवानों के सिरमौर छिका, हम्मा संस्कृति के ठौर छिका, वीर जवानों के सिरमौर छिका। हमरा पर जो आन आबी जाए, हमरा पर जो आन आबी जाए तो बच्छों बंदूक बुनै छे, हमरा जो आन आबी जाए तो हमरो बच्छों बंदूक बुनै छे, हमरा बचाए ल कत्ता सैनिक, हमरा बचाए ल कत्ता सैनिक, माटी में चिरकाल तक सुतै छे, माटी में चिरकाल तक सुतै छे। हमरो माटी के सोन्हो खुशबू, हमरो माटी के सोन्हो खुशबू जब फैले छे चारों दिस, हमरो माटी के सोन्हो खुशबू जब फैले छे चारों दिस, लोगों के हृदय हो जाए छे मस्त, लोगों के हृदय हो जाए छे मस्त, हम्मा वहाँ भारत छिका, हम्मा वहाँ भारत छिका। अपनो अंदर झांकी के देखो, अपनो अंदर झांकी के देखो, अपना पर नाच होथो, अपनो अंदर झांकी के देखो, अपना पर नाच होथो, जन गण मन आरो वंदे मातरम, जन गण मन आरो वंदे मातरम, मनो में यहाँ साज होथो, मनो में यहाँ साज होथो। गर्व करो है आजादी पर, गर्व करो है आजादी पर, और अपनो है अबो हवा, गर्व करो है आजादी पर, आ अपनो है अबो हवा, आजाद है जमी आरो आजाद एकरा पर तारा के प्रभा, आजाद एकरा पर सूर्य के प्रभा। चिर स्वतंत्र रह देश हमरो, चिर स्वतंत्र रह देश हमरो, आजादी के यहाँ मूल मंत्र। इतना देर दूर तक हमरा कहलकै भारत माता ने कि गर्व करो है आजादी पर, आरो अपनो है अबो हवा पर, आजाद है जमीन आरो आजाद एकरा पर सूर्य के प्रभा। अब हम्मा कहै छियै कि चिर स्वतंत्र रह देश हमरो, चिर स्वतंत्र रह देश हमरो, आजादी के यहाँ मूल मंत्र, आजादी से हम्मा तोहा, आजादिये से गणतंत्र, आजादी से हम्मा तोहा और आजादिये से गणतंत्र। जय हिंद। बहुत बहुत सुंदर, बहुत सुंदर कविता अर्चना जी के देशभक्ति के कविता से आगाज करलकै हनी, बहुत सुंदर लागले। आरो हम कहल चाहबै कि 6 आदमी देखाबै छै कैमरा पर, बाकी लोग जुड़लो छथिन तऽ हुनका जब काव्य पाठ होते तऽ हम कैमरा पर ले आनबै। अरुण सर के मैसेज आलो छै कि मैं आप लोगों को हाँ, देख पा रहा हूँ। हाँ, उनी ऐड नहीं हो रहल छै, उनी ऐड नहीं हो रहल छै चूँकि हमरा से 6 आदमी छियै ने। अच्छा, तऽ अभी हाँ जुड़लो छै उनी। पाठ हो गेलो छै तऽ दीदी हमरा ऑफलाइन हाँ हाँ वही हम निवेदन करे चाहबै कि अपने जुड़लो रहबै। हाँ, आर अब हम अंशुमाला दीदी के मंच पर आमंत्रित करे छियै। एक अंगिका के दोहा छै कि सभे ले सुख मांगबै अपना ले सिंदूर, आ बाबा बड़ी दूर छै जयबै मतर जरूर। जयबै मतर जरूर। तऽ अंशुमाला दीदी के स्वागत छै। सब कोइ माइक अपना बंद कर लिए। अपने के माइक म्यूट छै दीदी। अच्छा, आवाज गेलै? माइक हाँ, आब अयलै, आब अयलै जी, हाँ आब अयलै। ठीक छै, बहुत स्वागत कर लिया अपना के पंक्ति का, आरो कैलेंडर साल करो सबक बधाई, आरो गणतंत्र दिवस करो भी सबका बधाई, आरो पहलो गोष्ठी काव्य गोष्ठी अंगिका करो त हमा है जरूर कोशिश करबै एकदम टटकाटा रचना सुनाय रहलो छियै, होल पारा कुछ जो गलती हो जाए तो माफ करबै अपना सनी, पंक्ति करो हेर फेर हो जाए त। पहले दू लाइन हम सब वास्ता दै छियै। सभे चललो गेलै, सभे चललो गेलै बलिदान करी के, लेकिन आइयो हुनको याद, हुनको महफिल हमरा बनलो छै, हुनी याद आबै छै, हुनका वंदे मातरम से नमन करै छी, नमन करै छी। आब कविता करो हम शुरुआत करबै। प्राणों के बलि दे के, प्राणों के बलि दे के जे स्वतंत्रता के इतिहास लिखलकै, प्राणों के बलि दे के, प्राण न्यौछावर करी के जे स्वतंत्रता के इतिहास लिखलकै, हुनका आइ हम नमन करै छी, हुनका आइ हम नमन करै छी, हुनका 100 बार नमन करै छी, हुनका आइ नमन करै छी। आकाशों में तिरंगा जे शोभे, आकाशों में तिरंगा जे शोभे, सरगों के लाली ओकरा पर शोभे, सरगों के लाली ओकरा पर छहरे, आरो लहू के सिंचलो ई तिरंगा, लहू से सिंचलो ई तिरंगा, सरगों में फहराबै छै, न्याय कीर्ति के गाथा गाबै छै, न्याय कीर्ति के गाथा गाबै छै। धरती माय के बलिदान के खिस्सा, धरती माय के बलिदान के खिस्सा, घर घर जाय के सुनाबै छै, घर घर जाय के सुनाबै छै। आइ हुनका हम नमन करै छी, 100 बार हुनका नमन करै छी, बार बार हम नमन करै छी। वीर सिपाही सेहो जगलो, सरगों में उड़ी उड़ी के जे देशों के रक्षा करे, आइ हुनका नमन करै छी, आइ हुनका नमन करै छी। न्याय कीर्ति के गाथा है तिरंगा फहरावे, हुनका नमन करै छी, हुनका नमन करै छी। राम कृष्ण क्रो भूमि पर, राम कृष्ण क्रो भूमि पर, जगत गुरु के भूमि पर, जहाँ सत्य न्याय फहरै छै, हुनका हम वंदन करै छी, हुनका हम वंदन करै छी। धरा स्वर्णिम छै, धरा स्वर्णिम छै, हुनका हम नमन करै छी, हुनका हम नमन करै छी। माटी हमरो चंदन छै, माटी हमरो चंदन छै, तिलक लगाय के बलिदान करै छी, धरती माँ के नमन करै छी, धरती माय के नमन करै छी। हम अपनो मीठो भावों से, अपनो सुंदर रागों से देशो खातिर अड़लो छी, हौ हौ प्रहरी के भी हम नमन करै छी, हौ प्रहरी के भी हम नमन करै छी। जे कलम सिपाही छेकै, जे कलम सिपाही छेकै, जे जल में नाव चलाबै छै, हुनका हम नमन करै छी, हुनका हम वंदन करै छी, हुनका हम अभिनंदन करै छी। देशों के माटी के हम वंदन करै छी, वंदन करै छी। तीन रंगों के है तिरंगा, तीन रंगों से रंगलो तिरंगा, केसरिया केसरिया बलिदानी कहे, केसरिया बलिदानी कहे, आरो न्याय सादा सच्चाई भरे, हरका My माटी के समृद्धशाली बनाब, हरका रंग माटी धरती my के समृद्धिशाली बनाब। आ चक्र नीलका कहता रह आगू बढ़ता जाब बढ़ता जाब, नित उठी स्वतंत्रता के गीत सुनाब, नित उठी स्वतंत्रता के गीत सुनाब। है माटी का हम नमन करै छी, है तिरंगा का हम 100 बार नित नमन करै छी, नमन करै छी। आरो जे है आयोजन मिली करै छै, आयोजक संग आय जे आयोजन जहाँ जहाँ संगठित करै छै, हौ सब संस्कृति का हम नमन करै छी, हौ सब एकता अखंडता के भावों का हम नमन करै छी। झंडा का 100 बार सलाम, 100 बार सलाम, बंधन करै छी, बंधन करै छी। जय हिंद। बहुत बहुत सुंदर, बहुत बहुत सुंदर कविता अपने के एकदम जागृत कर देलिए मंच के और देशभक्ति के भावना के। बहुत धन्यवाद अपने के दीदी। आरो हमरा साथ जुड़ल छथिन डॉक्टर कृष्णा सिंह जी भागलपुर से, तो स्वागत करे छियै बहुत बहुत दीदी के। आरो साथ में मंच पर भी आमंत्रित करे छियै। एक दोहा पढ़े छियै, सत्या भाई छै दोहा कि सत्या है संसार में, सत्या है संसार छै हुनके से आबाद, परमारथ में जे करे अपना के बर्बाद, परमारथ में जे करे अपना के बर्बाद। बहुत बढ़िया, स्वागत है डॉक्टर कृष्णा दीदी के। अरुण सर से निवेदन करल पड़बे, आपने एक बार निकली सर दोबारा मैसेज भेजिए, अपने के ऐड नहीं करी रहल छे। कृष्णा दीदी स्वागत है अपने के। हाँ आवाज जा रहल छे? आवाज जा अपने का आवाज आले जी, जी अपने का आवाज आले जी, स्वागत है। हाँ ते कैमरा ठीक करी लिए, कैमरा अपनो हिंदुस्तान। हाँ आवाज ठीक है? आवाज जा रहल छे? हाँ आवाज अपने ठीक छे जी। अच्छा, कतना सुंदर कतना प्यारो हमरो हिंदुस्तान, सब के प्यारो छे अपनो देश। लहराबै छे पूरब पश्चिम आरो दक्षिण में लहराबै छे, एकरो माथो काश्मीर जे छे स्वर्ग समान, जानो सब बड़ी के प्यारो छे अपनो देश। कतना सुंदर कतना प्यारो हमरो हिंदुस्तान, जानो सब बड़ी के प्यारो छे अपनो देश मान। उत्तर में गिरिराज हिमालय नम्मा लहराबै छे, पूरब पश्चिम आरो दक्षिण में सागर हराबै छे, एकरो माथो काश्मीर जे छे स्वर्ग समान, कतना सुंदर कतना प्यारो हमरो हिंदुस्तान। ऋषि मुनि के तपोभूमि विद्वानों के धर्मस्थल, ऋषि मुनि के तपोभूमि के विद्वानों के धर्मस्थल, वीरों के ई समर भूमि के बलिदानों के कर्मस्थल, गुरु ग्रंथ जकरो साक्षी छे गीता बाइबिल आरो कुरान, ऋषि मुनि के तपोभूमि के विद्वानों के धर्मस्थल, वीरों के ई समर भूमि के बलिदानों के कर्मस्थल, गुरु ग्रंथ जकरो साक्षी छे गीता बाइबिल आरो कुरान, कतना सुंदर कतना प्यारो हमरो हिंदुस्तान, जानो सबर के प्यारो छे अपनो देश महान। अलग अलग छे जात धर्म आरो अलग अलग परिधान, अलग अलग बोली आरो भाषा नृत्य वाद्य आरो गान, अलग अलग छे जात धर्म आरो अलग अलग परिधान, अलग अलग बोली आरो भाषा नृत्य वाद्य आरो गान, बहुरंग फूलो फलो सब बगिया में छैले मुस्कान, जानो सब के प्यारो छे अपनो देश महान। हम्मे आतंकवाद मिटाय लए देशभक्त बनी जेबै। एके छलियै, एके रहबै, आजे क्रिया खैबै। बटै लए हम नहिया देबै जब तक देहम जान। कतना सुंदर, कतना प्यारो हमरो हिंदुस्तान। हम्मे आतंकवाद मिटाय लए देशभक्त बनी जेबै। एके छलियै, एके रहबै, आजे क्रिया खैबै। बटै लए हम नहिया देबै जब तक देहम प्राण। जे कतना सुंदर, कतना प्यारो हमरो हिंदुस्तान। जानो से बढ़ि कऽ प्यारो छै अपनो देश महान। अंग देश आरो अंग संस्कृति के हमही छकिए पोषक। अंगिका भाषा का हटेलकै राजनीति के शोषक। मंत्री आरो प्रधानमंत्री तक गएबै अंगिका गान। करबै हम सनी संघर्ष जब तक देहम प्राण। अंग देश आरो अंग संस्कृति के हमही छकिए पोषक। अंगिका के हटेलकै राजनीति के शोषक। मंत्री आरो प्रधानमंत्री तक गएबै अंगिका गान। करबै हम सनी संघर्ष जब तक देहम प्राण। कतना सुंदर, कतना प्यारो हमरो हिंदुस्तान। जानो से बढ़ि कऽ प्यारो छै अपनो देश महान। धन्यवाद। बहुत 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 सुंदर कविता दीदी के जागृति के लाल लिए, अपने उभार लिए, बहुत सुंदर लगले। अपने के सुंदर रचना के लेल बहुत बधाई और धन्यवाद मंच पर उपस्थित है। अंगिका वास्ते बोललियै है, हमरा छुटी गेल छलै से हमरा बहुत अच्छा लागल। बहुत बढ़िया। तो अब हम हमरा श्री डॉक्टर जटाधर दुबे सर के सुनी लै छियै। बहुत वरिष्ठ छै इन्हीं, हालांकि पहले पढ़वा रहल छियै, लेकिन अब थोड़ा सा मंच के चेंज हो जाना होना चाहिए सर। अच्छा। तो उनका स्वागत करै छियै हम। सर, अपने ये काव्य पाठ के लेल आमंत्रित छी। अर्पणा जिन बेईमानी करी रहल छै, की खा रहल छौ पता चली गेलो। ठीक छै सर, अहाँ अपना म्यूट करी ला। जी हाँ, दोसरो रूम में एलियै, खाय ले रहियै आरू थोड़ा सा व्यवधान होलै, दोसरो रूम में एलियै कने कि मौसम के कारण नहीं कनेक्टिविटी नहीं छलै, तो सुप्रिया दी के बार बार जोड़े लए पड़ी रहल छलै आ हमे, लेकिन वो मतलब मोबाइल में सुनी रहल रहियै। चलिए, कार्यक्रम आगू बढ़ैये, बाधा वास्ते क्षमा चाहै छी। नमस्कार, अपने के म्यूट करी लेबै समय। आइ गणतंत्र दिवस के अवसर पर वंदे मातरम, भारत माता की जय। और यह अवसर के एक गीत हम कविता सुनाबै छियै। शीर्षक छै एकरो माटी रो देशो रो कर्जा। माटी रो देशो रो कर्जा। देशो के गुणगान करी ले, देशो के गुणगान करी ले, प्राणों के बलिदान करी ले। देशों के गुणगान करी ले, प्राणों के बलिदान करी ले। कर्जा छै माटी के देशों के अभिये भुगतान करी ले। कर्जा छै माटी के देशों के अभिये भुगतान करी ले। देशों के गुणगान करी ले, प्राणों के बलिदान करी ले। संसारों में जहिया से जागलो हमें सब, संसारों में जहिया से जागलो हमें सब, हमरा सिनी सौंसे दुनिया में खुशहाली चाहलो सभै के। संसारों में जहिया से जागलो हमें सब, हमरा सिनी सौंसे दुनिया में खुशहाली चाहलो सभै के। सूरज चमकै छलै सदाए शक्ति रो हमरो देशों में। सूरज चमकै छलै सदाए शक्ति रो हमरो देशों में। लेकिन हमरा सिनी शांति के दर्शन के ही साथे रहलो। लेकिन हमरा सिनी शांति के दर्शन के ही साथे रहलो। हमरा सिनी सभै में देवों के दर्शन ही करलो हरदम। हमरा सिनी सभै में देवों के दर्शन ही करलो हरदम। जीव जंतु में सब मानुष में, पत्थर में गाछी पौधा में, नीर नदी में पर्वत में सागर में सब में। फिर से हमरा सिनी सभै में। देवों के दर्शन ही करलो हरदम। जीव जंतु में सब मानुष में, पत्थर में, गाछी पौधा में, नीर नदी में, पर्वत में, सागर में, सब में। जे हिंसा अत्याचारों से, लेकिन जे हिंसा अत्याचारों से चाहे छे सब नष्ट करे ले, जे हिंसा अत्याचारों से चाहे छे सब नष्ट करे ले, ओकरा सम्मुख सीना तानो हिम्मत से प्रतिकार करी ले, ओकरा सम्मुख सीना तानो हिम्मत से प्रतिकार करी ले। कर्जा छे माटी के देशों के अभिये भुगतान करी ले। जे हमरो उपकार करलकै ओकरा धोखा कभी न देलियै, जे हमरो उपकार करलकै ओकरा धोखा कभी न देलियै। जे भी आसरा मांगलकै ओकरा कभी निराश न केलियै, जे भी आसरा मांगलकै ओकरा कभी निराश न केलियै। सभे जिए बढ़िया से हमें सबके लेली यही चाहलियै, सभे जिए बढ़िया से हमें सबके लेली यही चाहलियै। हमें सबके सब देशों के विश्वासों के मान करलियै, हमें सबके सब देशों के विश्वासों के मान करलियै। लेकिन लेकिन जे दूसरा के, लेकिन जे दूसरा के उपकार के नहीं बूझे, लेकिन जे दूसरा के उपकारों के नहीं बूझे, विश्वास नहीं बूझे, जे दूसरा के उपकारों के नहीं बूझे, विश्वास नहीं बूझे। जे हमरो देशों के माटी के सीमा के मान नहीं करे, जे हमरो देशों के माटी के सीमा के मान नहीं करे। हमरो शास्त्र कहलो छे दुष्टों के नाश करी देना छे, हमरो शास्त्र कहलो छे दुष्टों के नाश करी देना छे। बाजी प्राणों के लगाए दो, बाजी प्राणों के लगाए दो, मातृभूमि के मान राखी ले। कर्जा छे माटी के देशों के अभिये भुगतान करी ले, देशों के गुणगान करी ले, प्राणों के बलिदान करी ले। कर्जा छे माटी के देशों के अभिये भुगतान करी ले, कर्जा छे माटी के देशों के अभिये भुगतान करी ले। बहुत सुंदर कविता और मंच पर चार चांद लगल के अपने के कविता, एक सुझाव, एक उपदेश, एक संदेश लेके चलले कविता, बहुत सुंदर लागले। तो अपने के उपस्थिति के दोबारा प्रणाम करे छिए और बहुत धन्यवाद कार्यक्रम में शामिल होले। और अब हम अर्पणा जी के बोलेबे, छत्तीसगढ़ से जुड़ल छथिन हमरा साथे, तो उनको कविता के आस्वादन करे छिए, एक दोहा से उनको स्वागत करे छिए कि विकट से विकट काम के, सत्या भाई के दोहा छे कि विकट से विकट काम के सत्या सरल उपाय, लेरू आगू ले चलो अपने एते गाय। तो स्वागत करे छिए अर्पणा जी के। मंच के नमन, सब गुरुजन के प्रणाम, आंग्ल नव वर्ष के प्रणाम और सब सखी सहेली का एकदम गलबहिया देखरी के बहुत बहुत अभिवादन। अपना जे कहलिए सच्चे में त लेरू होय के आगू बढ़ि रहलो छी, अपना सनी गाय मानसेट में छी कि हमरा निकल के लिए जेबै। आरु आज है बड़ा ही अरुण सर जी से दोबारा निवेदन करे पारबे, उन्हीं अपने एक बार अपने ग्रुप छोड़ी के बाहर निकली के दोबारा से मैसेज भेजिए, अपने ऐड नहीं करी रहल छे जी। एक काम करे छे, हम ऑफलाइन हो जाय छे। नहीं नहीं नहीं, उनका जोड़िए नहीं रहल छे, हम केकरो हटा देबे, खाली कैमरा ऑफ करी देबे तो अपना सुनता रहबे, ऑफलाइन नहीं होइए जी। शुरू करिए जी। तो गणतंत्र दिवस के फिर आज के पुनीत पावन राष्ट्रीय पर्व गणतंत्र दिवस के सबको बहुत बहुत बधाई, समस्त देशवासी के, अंगवासी के। आरू पहिने अभी ई महीना इतना पुनीत छै, 15 जनवरी के सेना दिवस होलै। अपना सनी के जे त्योहार, संस्कृति, संस्कार छै, मकर संक्रांति गेलै, सबके बहुत बहुत शुभेच्छा, मंगल कामना सबके करै छियै। लेकिन आज गणतंत्र दिवस के उपलक्ष्य में दू लाइन कही के तब हम अपना कविता पेबै। आरू भाव हमरा वहाँ लगलै जे अपने कहिए माटी के कर्जा चुकाबे नहि पारै छियै, आरू सीमा पर से हुंकार भरै छै सिपाही। ओकरा पहिने कहै छियै, केसरिया में साहस छलकै, हरा में धरती झलकै छै। केसरिया में साहस छलकै, हरा में धरती झलकै छै। सादा सच के रंगो बीच सदा चक्र है चमकै छै। छेकै अपनो आन तिरंगा, छेकै अपनो शान तिरंगा, प्राणों के ई प्राण तिरंगा, देखो लहर लहर लहराबै छै। तिरंगा झुका न पार कहियो, तिरंगा झुका न देबै कहियो। भारत के कोना कोना में कि शान से देखो फहराबै छै, तिरंगा देखो लहराबै छै। ई कही के अब हम आबै छियै मूल कविता पर, जे सेना दिवस के उपलक्ष्य में छै। अपने कहलिए कि खाली एक दिन देश वास्ते नहि होइ छै, हम मानै छियै कि सब दिन देश वास्ते छै कि हम केना कर्जा दिया पारै छियै। हमरा सनी तभी सुरक्षित छियै जे अपना शुरू में कहलिए कि आज अर्चना दी जेना कहलखिन कि स्वतंत्रता तऽ मिललै, लेकिन ओकरो रक्षा करना छै। तऽ चाहे सीमा पर हुआ या देश के कोना कोना में जे सैनिक डटलो छै, उस सैनिक ने एक आह्वान करले छै देशवासी के प्रति। सीमा पर हम डटलो छी, अंगना में तोह रहियो भाई। सीमा पर हम डटलो छी, अंगना में तोह रहियो भाई। दुश्मन ने घर ढुका पार, होय सजग नौकरी हो पाय। दुश्मन ने घर घुसा पार, होय सजग नौकरी हो पाय। सीमा पर हम डटलो छी, अंगना में तोहरैयो भाई। सीमा पर हम डटलो छी, अंगना में तोहरैयो भाई। दुश्मन ने घर ढुक पार, होय सजग नौकरी हो पार। तोह खेत पटाबो पसीना से, तोह खेत पटाबो पसीना से, हमरो रग में बनी खून जैते। तोह खेत पटाबो पसीना से, हमरो रग में बनी खून जैते। तोह खेत पटाबो पसीना से, हमरो रग में बनी खून जैते। कुदरा खुरपी हर हाथ तोरो, हमरो हाथ हम बंदूक ते। कुदरा खुरपी हर हाथ तोरो, हमरो हाथ हम बंदूक ते। मतलब त माटी के बंधन सा हो, मतलब त माटी के बंधन सा, यह माटी जे छे की अपनी my. सीमा पर हम डटलो छी, अंगना में तोहरैयो भाई। सीमा पर हम डटलो छी, अंगना में तोहरैयो भाई। मिलो में खदान कारखाना में, मिलो में खदान कारखाना में, स्कूल कॉलेज डाक खाना में। मिलो में खदान कारखाना में, स्कूल कॉलेज डाक खाना में, रक्षा सगरे हम करभो, हम देश के हर एक ठिकाना में। रक्षा सगरे हम करभो, हम देश के हर एक ठिकाना में। तू धर्म ईमान से काम करो, तोहू धरमी मानस काम करो, खेती चाकरिया की व्यवसाय। सीमा पे हम डटलो छी, अंगना में तोहर रहियो भाई। सीमा पे हम डटलो छी, अंगना में तोहर रहियो भाई। हमरा त डराब नहीं पार, हमरा त डराब नहीं पार, कोनो दुश्मन हथियार कोनो। हमरा त डराब नहीं पार, कोनो दुश्मन हथियार कोनो। हमरा त डराब नहीं पार, कोनो दुश्मन हथियार कोनो। तोहू खोजी निकाली बाहिर करो, तोहू खोजी निकाली बाहिर करो, जो लुकलो छो गद्दार कोनो। हमरा त डराब नहीं पार, कोनो दुश्मन हथियार कोनो। तोहू खोजी निकाली बाहिर करो, जो नुकलो छो गद्दार कोनो। है जान अकारथ नहीं हो जाए, है जान अकारथ नहीं हो जाए, बलिदान अकारथ नहीं हो जाए। है जान अकारथ नहीं हो जाए, बलिदान अकारथ नहीं हो जाए। सीमा पर हम डटलो छी, अंगना में तोहर रहियो भाई। सीमा पर हम डटलो छी, अंगना में तोहर रहियो भाई। दुश्मन घर ढुक पार, होय सजगे नौकरी हो पार। मतलब त माटी के बंधन सया, माटी जे छे की अपनी my. तो सीमा पर हम डटलो छी, अंगना में तोहर रहियो भाई। इस बहुत सीमा पर बहुत अच्छा, बहुत सुंदर, बहुत सुंदर, सीमा पर यहाँ आह्वान छलै हमरा सुनी के अपनो काम करिए, बस बलिदान व्यर्थ नहीं जेतै। आरो तऽ हमरा बस सच्चा मन से जो काम करिए। बहुत सुंदर आरो अब हम निवेदन करे चाहबे, अरुण पासवान जी के मैसेज ही नहीं आबि रहल छै, उनी जुड़ल नहीं पारी रहल छै एकदम। आरो अब रूपम झा जी के हमरा से सुनना छै, ओकरा पहले हम कुछ विचार सुना दै छी कि गला बहुत खराब छै, मतलब रूपम जी के सुनबे तऽ अपने सबसे आज्ञा मांगे छियै। बैकग्राउंड साउंड आबि रहल छै कहीं के रूम आइ पता नहीं कुछ हेलो साफ आवाज केकरो माइक तऽ ऑन नहीं छै, लगे छै यदि अपना देखिए माइक्रोफोन के पास में कुछ चीज तऽ नहीं छै जे या हवा ओकरो आवाज छै। अब ठीक होले? हो गेलै। देखिए तऽ साफ छै आवाज? हाँ तो चल हम हाथे में लेके पढ़ ले छियै कि आज एक शेर होला छै कि हर रोज नया दिन, हर रोज नया पर्व छै, हर रोज नया दिन, हर रोज नया पर्व छै, आ देशो के मिश्रित त्योहारों पर हमरा गर्व छै, देशो के मिश्रित त्योहारों पर हमरा गर्व छै। आरो अपनो माटी जन्म स्थान के लेल दू चार शेर हम पढ़ल चाहै छियै जी। कि ममता से भिजलम, पता न डबल आवाज आबि रहल छै। ममता से भिंजल माटी रो पव नहि चलि रहल छै, हम पढ़ी दै छियै तहत मे कि ममता से भिंजल माटी रो पवन याद छै, आ my आंगनमा बाबू के रो गगन याद छै। आ दोसरो शेर छै कि जिनको तप से मिलले हमरा जिंदगी में सुख, जिनको तप से मिलले हमरा जिंदगी में सुख, व्याकुल बाबू के हाँ हमरा ले तपन याद छै। है बाबूजी के समर्पित शेर छै। आरो My के समर्पित छै कि my फूलो रंग राखै छलै ई वीणा के, my फूलो रंग राखै छलै ई वीणा के, आ चोटी में गुथलो स्नेह के सुमन याद छै। आरो एक दादी के लेल कहले छियै कि भरि दिन ठुनकै छलहुँ हुनको गोदी लेली, भरि दिन ठुनकै छलहुँ हुनको गोदी लेली, आ सटलो दादी में हमरो मन मगन याद छै, सटलो दादी में हमरो मन मगन याद छै। आरो तखनी तऽ फोन नहि छलै, तऽ जब फुआ के आबे के छलै तऽ हमरा सबके कौआ उचारै छलियै, आ बाहर में जाके बैठल रहै छलियै कि आइ फुआ एतै। तऽ ओकरे पे लिखले छियै कि कौआ उचरी गेलै आ एतै आइये फुआ, कौआ उचरी गेलै एतै आइये फुआ, सोची बैठबो दुआरी पर मन मगन याद छै। आरो भाई बहिन के जे बचपन में प्रेम होइ छै ओकरा महसूस करी के लिखले छियै कि मार खाय के पहिने भैया के my हाथों से, मार खाय के पहिने भैया के my हाथों से, हमरो लोर आंख से गंगा जमन याद छै, हमरो लोर आंख से गंगा जमन याद छै। आरो शेर बाबा के लेल कि बेटी पावन दोनों कुल के तोही करिय, बेटी पावन दोनों कुल के तोहे करिय, रोजे दिन देखबो बाबा के सपन याद छै, रोजे दिन देखबो बाबा के सपन याद छै। तऽ एक माटी से जुड़लो अपना याद हम अपने से शेयर कर लिए, बहुत याद जी, बहुत बहुत धन्यवाद। आर अब हमरा सब रूपम जी के सुनबे, तऽ रूपम जी के स्वागत करै छियै, आमंत्रित छियै सागर अपने जी। प्रणाम सबके फिर एक बार। संक्षिप्त में आजादी तक से लेकर गणतंत्र तक केना हमरो वीर सैनिक ने करलकै ओकरा में अंगिका में लिखे के कोशिश करने छी जी। स्वागत। ई हमरो राष्ट्र के प्रति एक पहलो समर्पण के अंगिका में तो सुनबे। भारत my के लोरो से, भारत my के लोरो से पिघली गेलै कठोर पहाड़, आ हर फौजी के खून जो धिपलै कोना कोना होलै दहाड़। हर फौजी के खून जो धिपलै कोना कोना होलै दहाड़। भारत my के लोरो से पिघली गेलै कठोर पहाड़, आ हर फौजी के खून जो धिपलै कोना कोना होलै दहाड़। वीर कुंवर सिंह के तलवार, वीर कुंवर सिंह के तलवार झनझन करी लहराय गेलै, आ गोरखा केतनो दाव लगेलकै, गोरखा केतनो दाव लगेलकै, तैयो उ ओझराय गेलै, तैयो उ ओझराय गेलै। लक्ष्मीबाई ने जब धरलक, लक्ष्मीबाई ने जब धरलक रणचंडी केरो रूप, लक्ष्मीबाई ने जब धरलक रणचंडी केरो रूप, गोरका चमड़ी भी झुलसेलकै, गोरका चमड़ी भी झुलसेलकै, बनी गेलै जब देशो के भूप, बनी गेलै जब देशो के भूप। शाह जफर आरु मंगल पांडे, शाह जफर आरु मंगल पांडे, राजगुरु बटेश्वर दत्त के जंग, आ हमरो दुर्गा भौजी भी लगली, हमरो दुर्गा भौजी भी लगली चंद्रशेखर भाईजी के संग, चंद्रशेखर भाईजी के संग। बलिदानियों से भरलो धरती, बलिदानों से भरलो धरती, कोखी के उपजैलो वीर, बलिदानों से भरलो धरती, कोखी के उपजैलो वीर, सोना साथा जेनो सुहागा, सोना साथा जेनो सुहागा, बिस्मिल में छेलै बसलो कश्मीर, बिस्मिल में छेलै बसलो कश्मीर। खून के बदला देभो आजादी, खून के बदला देभो आजादी, कहै छेलै लाडला सुभाष, खून के बदला देभो आजादी, कहै छेलै लाडला सुभाष, सूरज उगी गेलै माटी पर, सूरज उगी गेलै माटी पर, गेलै अन्हरिया भेलै प्रकाश, गेलै अन्हरिया भेलै प्रकाश। वीर भगत सिंह जेन्हो बेटा, वीर भगत सिंह जेन्हो बेटा, भागो वाली मैना जन्म देते, वीर भगत सिंह जेन्हो बेटा, भागो वाली मैना जन्म देते, आ 23 बरस के उम्रो में जे, 23 बरस के उम्रो में जे, हंसता हंसता फांसी चढ़ी गेले, हंसता हंसता फांसी चढ़ी गेले। खुदीराम के बलिदान के चर्चा, खुदीराम के बलिदान के चर्चा, जानै छै सौंसे संसार, आ देश प्रेम ला हुनी दे देलकै, देश प्रेम ला हुनी दे देलकै, अपनो जानो के उपहार, अपनो जानो के उपहार। लाल बहादुर पटेल आरो नेहरू, लाल बहादुर पटेल आरो नेहरू, बापू के साथे छेलै प्रकाश, बापू के साथे छेलै प्रकाश, सबटा जौरा होय गेलै त, सबटा जौरा होय गेलै त, होबै आजाद भेलै विश्वास, होबै आजाद भेलै विश्वास। सत्य अहिंसा के बुत्ता पर, सत्य अहिंसा के बुत्ता पर, अंग्रेजों ने मानलक हार, सत्य अहिंसा के बुत्ता पर, अंग्रेजों ने मानलक हार, टुटलै सबके गुलामी के बेड़ी, टुटलै सबके गुलामी के बेड़ी, आजादी के जय जयकार, आजादी के जय जयकार। कत्ता मायने बेटा देलकै, कत्ता मायने बेटा देलकै, कत्ता दुल्हिन न सिंदूर, कत्ता मायने बेटा देलकै, कत्ता दुल्हिन न सिंदूर, कत्ता बहिन के भाई बिछड़लै, कत्ता बहिन के भाई बिछड़लै, तब मिललै आजादी के नूर, तब मिललै आजादी के नूर। जब तक चांद सूरज के ज्योति, अब हमरा सनी के तमन्ना छै कि जब तक चांद सूरज के ज्योति, तब तक रहते हुनको नाम, जब तक चांद सूरज के ज्योति, तब तक रहते हुनको नाम, हाथ जोड़ी का माथो भटकी का, हाथ जोड़ी का माथो भटकी का, 100 बार हुनका प्रणाम, 100 बार हुनका प्रणाम। आ देश के तो मिललै आजादी, देश तो आजाद हो गेलै, लेकिन अब देश चलतै केना? देश के तो मिललै आजादी, देश केना चलतै नहि भान, देश के तो मिललै आजादी, देश केना चलतै नहि भान, आ 26 जनवरी के बनेलकै अम्बेडकर ने अपनो संविधान, अम्बेडकर ने अपनो संविधान। जनता के द्वारा, जनता के द्वारा, जनता के खातिर ई तंत्र, जनता के द्वारा, जनता के खातिर ई तंत्र, आ सब जनता खुश रहा हमेशा, सब जनता खुश रहा हमेशा, बनी गेलै अपनो गणतंत्र, बनी गेलै अपनो गणतंत्र, बनी गेलै बहुत। अपनो गणतंत्र। धन्यवाद। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर कविता अपने के। ई अंगिका में राष्ट्र के प्रति हमरो पहलो समर्पण छलै। बहुत बढ़िया, बहुत बहुत बढ़िया। अच्छा, बहुत अच्छा। एकटा हमरा ओकरा मे तनिटा लागलै कुछु तमन्ना नहि है, शाश्वत छिकै। तमन्ना जहाँ बोललो नहीं तमन्ना, सूरज चांद के तमन्ना। साथ आजादी रहबे करते, शाश्वत, चिर शाश्वत। ओ बोले के अपनो फ्लो में बोली देलिए। हाँ, हम बुझी गेलियै हम। तऽ तमन्ना नहीं होते, शाश्वत होते है, शाश्वत रहबे करते जब तक सूरज चांद रहते है। बिल्कुल, बहुत सुंदर कार्यक्रम के अंजाम देलिए अपने सबके सहयोग से, तऽ सबके द्वारा धन्यवाद दै छियै। आरो अपने सब जे विचार राखल चाहै छियै, एक एक करी के अपना विचार राखिए। तऽ सबसे पहले हम सुमाला दीदी के हम बोलाबै छियै, माइक ऑफ करै छियै। हमरा सबके फेरू एक बार आइ नमन करै छी कि एते बढ़िया 26 जनवरी का मौका मिललो। एखनी हम गाँव में छी आरो मंदार करो बेटी छका, आ संचालिका भी मंदारे के बेटी, आ लगभग सब अंदार मंदार आस पास ही छियै हम असली। तऽ है गर्व करो बात छै। तऽ 26 जनवरी का हम असनी केन्हो केन्हो देश के अच्छाई वास्ते इकट्ठा होलिए, याद कर लिए हो इतिहास का, हो शाश्वत का, आरो ओकरा कर्म में भी आने करो महिला हो के साथ साथ स्वाभाविक रूप से आबि जाय छै। महिला में इतना समर्पण छै, इतना धैर्य छै, ओकरा प्रमाण है अंगिका के कार्यक्रम छै। एक बात आरो छै कि अंगिका के साथ षड्यंत्र मैथिली करो जे छै है बर्दाश्त नहीं होय छै, है प्रासंगिक छै एखनी, है मैथिली भाषा छै सातवां मन मंतर के, अंगिका छै चौथा मन मंतर के। तऽ हमरा सनी चूँकि अंगिका करो गोष्ठी करे छै वास्ते है मन मंतर युग होय छै, 72 युग के एक मन मंतर होय छै। एखनी हम सनी कलयुग जमाने छै, अभी बचले छै। अंगिका एतना पुरानो भाषा छै, अंग प्रदेश 16 महाजनपद में एक छलै। तऽ हम सनी अंग प्रदेश करो महफिल का सजेलिए आरो 26 जनवरी में आइ अपनो योगदान देलिए। अपनो योगदान का सराहै नहीं छियै, लेकिन समर्पित जरूर करै छियै देश वास्ते। तऽ उ झंडा के सलामी गान आइ जे बीना सुप्रिया बहिन के द्वारा संपूर्ण होले है, आभार हिनका, हम सनी आभारी छियै जे हिनी गोष्ठी बोलेलकै। बहुत बहुत धन्यवाद करो बात छै। एक विद्वान छै अंग करो डॉक्टर सत्या, हुनी जल्दी मंचासीन नहीं होय छै, लेकिन हम जरूर कहबै, हमहूँ कहबै मौका मिलतै तऽ सुप्रिया बहिन से कि हुनको रचना सुनी कऽ आरो हुनी जरूर पाठ करे, कम से कम ऑडियो विजुअल ही पाठ करे, जे कि मने हुनको स्वर संगीत तऽ बहुत अच्छा छै। तऽ हुनी भी आइ जुड़लै, अरुण जी नहीं जुड़ल पारलै है, अफसोस रही गेलै। हम बार बार अपना के ऑफ में जायल करी रहल छलियै, लेकिन अरुण जी नहीं जुड़लै, थोड़ा अधूरा रंग लागलै। उन्हीं भी अंगिका के प्रति बड़ी जागरूक प्रहरी के सिपाही कलमकार, तऽ हुनका भी हम याद करै छियै। आरो आबक गोष्ठी हमरा लागै छै नया मोबाइल आबि गेलै तऽ कलाकारी चलता ही रहतै। बिल्कुल बिल्कुल, बहुत सुंदर विचार सुन माला दीदी के। आरो हम अब जटाधर सर के पास चलबे, हुनको कुछ बढ़िया विचार से हमरा सब फायदा उठेबे, हुनका आमंत्रित करै छियै। पहले तो पुनः 26 जनवरी के अवसर पर सभी के शुभकामना बधाई। नया साल में एक्चुअली बहुत दिनों से अखरी रहल छलै, इसके अब सुप्रिया जी कभी गोष्ठी काहे नहीं करी रहल छै, की बात छै। और उनका बीच में एडमिन वाला मामला आबि गेलै, तऽ हमरा सनी कुछ पोस्ट भी नहीं करे पारियै, तऽ कहलियै कि कुछ होतै, कुछ मामला हो पा रहा बहुत सारा। तऽ खैर अब नया साल में ई जे छै से फेरो शुरू भए गेलै, बहुत मने अच्छा बात, बहुत आनंद लागलै। ई जे छै से आइ के दिन चुने के कारण मान ले एक दिन पहले भी चुनतलिए तैयो पूर्व संध्या रहतले, ते वास्ते 26 जनवरी बड़ा उपयुक्त दिन होले। ये हमरा सनी एकरा में देश के बारे में विचार कर लिए, अपना अपना भावना व्यक्त कर लिए तरह तरह कर। आरो आज के परिस्थिति यह रंग छै कि देश के बारे में विचार करना चाहिए। एक गोष्ठी में है, गोष्ठी हम मानै छियै कि समर्पित होलै देश के बारे में विचार करे वास्ते। हम एकटा सुझाव दै छियै कि जे रंग की हुनी कृष्णा जी अंगिका के बारे में कहलकै, अनुसमाला जी, तऽ काहे ने एकटा कोई अगला गोष्ठी अंगिका भाषा के समर्पित करी देलो जाय। ओकरा में केवल हमरा सनी अंगिका भाषा के बारे में अपनो अपनो विचार व्यक्त करो तरह तरह से। ई सब तै हमरो विचार छै, अगर सबे के अच्छा लागे जी जरूर सोचबै अंगिका भाषा के समर्पित एक गोष्ठी हो जाए। जी हेरंग ते गोष्ठी चलते रहे छै बहुत तरह के। जी तऽ बहुत बहुत अपने के धन्यवाद। नहीं अपने आशीर्वाद दी मंच के जागृत कर दिलिए। और जैसे से अनखा सनी के नया नया हमरा सनी गीत सुनलिए, हमरा तऽ लगे छै कि इनको अर्पणा अंजन जी के गीत शायद कविता सुनलो नहीं छलिए पहले, या इनको कृष्णा जी के ओहो मौका मिललै एखना, तऽ बहुत अच्छा एक अवसर रहलै, बहुत अच्छा लगलै। और पुनः हमरा सनी मिलबै यह उम्मीद के साथ। हम बहुत बहुत बधाई दै छियै सुप्रिया जी के। जी बहुत सुंदर विचार अपने के, और अगला गोष्ठी जरूर भाषा के ऊपर ही रहते, और ओकरा में मतलब कुछ ज्यादा लोग जुड़े कोशिश करबे, सब जुड़लो रहबे, जिनका बोलना रहते उनका कैमरा पे ले आनबे, तो ओकरा ज्यादा फायदा होते। फायदा होते निश्चित। जी तो आरो अब हम कृष्णा दीदी के आमंत्रित करे छियै, डॉक्टर कृष्णा सिंह भागलपुर से, तो उनका विचार जाने चाहबे। जी स्वागत छे दीदी। अनम्यूट करी लो पहले। माइक अपने को ऑफ छे दीदी। हाँ 73वां गणतंत्र दिवस का सबका बहुत बहुत बधाई। आरो ई कार्यक्रम होता रहा, ई जे अष्टम सूची से जे हटा नहीं शामिल करके, आरो जनगणना में भी हटा देलकै। जनगणना में सूची में छलै अंगिका, लेकिन ओकरा हटा देलो गेलो छै। तो ई संघर्ष तो यहाँ बहुत अनवरत चली रहलो छै, हर रोज कुछ न कुछ हो रहलो छै। तो ई संघर्ष तो जब चलते चलबे करते, आरो जब कलम रो सिपाही से नहीं तैयार छै तो केना नहीं चलते। आरो ई तो अष्टम सूची जरूर शामिल होते। ई तो षड्यंत्र चली रहलो छै, जे कि कुंदन अमिताभ न आरो प्रसून लतांत से समाचार मिललै, ओकरा से पता चललै कि वहाँ कितना षड्यंत्र चली रहलो छै। लेकिन फिर भी आदमी सजग छै, सजग प्रहरी बनी काम करी रहलो छै, तो जरूर भाषा विकास होते। आरो जे भाषा वाला गोष्ठी जब होते तब भी हम शामिल रहबै। आरो जी बिल्कुल रंग सुप्रिया जी ने सबके जोड़ले रखे तो जरूर आगू बढ़ते अंगिका, अंगिकार विकास निश्चित छै। एकरा जी अपने सबका सहयोग संशय नहीं छै। धन्यवाद जी प्रणाम। बहुत सुंदर विचार कृष्णा दीदी के। अर्चना झा जी के पास चलबे में बहुत उत्साही छथिन, इन्हीं अंगिका के लेकर लगातार लिखे भी छथिन, तो उनको विचार जाने चाहबे। स्वागत छै। सबसे पहले सुप्रिया दीदी हमरा जोड़े वास्ते सबका सबसे मिलाए वास्ते तोरा बहुत बहुत धन्यवाद। बहुत दिनों से एकदम हमरा बेचैन छलहुँ कि कहाँ हमरा से सब मिलो है। नया साल पर 26 जनवरी के अवसर पर हमरा से सब मिलना बहुत खुशी के बात। आरो सबके कविता वगैरह सुनी के बहुत अच्छा लागले। आरो है अंग प्रभा हमरा वास्ते मंच नहीं छके, हमरा लागे छै कि हम अपना नहरा में एलो रहौं। बहुत बढ़िया। हमरा एकदम एहने फील होइ छै कि लागे छै जेना चलते रहे हम बैठले रहौं, जेना एकदम बैठलो छी मस्ती से कुछ नहीं करना छै, तो वहाँ हमरा अंग प्रभा के मंच पर आबि के लागे छै। बिल्कुल संघर्षशील छै सब, बड़ो गुरु जते गुणीजन छै। दुख होइ छै मनोमे बीचो में जे ऐसनी एतना चीज आबि जाय छै लोगों की कहलो जाय बस अब, लेकिन जब सब लागलो छै तो कहीं ना कहीं अंगिका के मान मिलते। आरो जटाधर दुबे सर ने है बहुत अच्छा बात कहलकै कि जल्दी ही दीदी एक प्रोग्राम करियो अंगिका भाषा वास्ते, जेकरा में की सब है ना अपनो अपनो कुछ राखते। बिल्कुल बिल्कुल सब करो कविता। अर्पणा करो, रूपम करो, दीदी तोरो अपनो याद बहुत, कृष्णा दीदी करो, जटाधर दुबे सब सर के सबके हमरा बहुत अच्छा लागलो सुनी के, आरो बहुत बढ़िया लागे छै। आरो उम्मीद करे छी जल्दी से जल्दी हमरा सनी फिरू से एक बार मिलो आ फिरू से अपनो नहराम, बस यह उम्मीद। बिल्कुल, रूपम झा जी के पास चले छियै। बहुत अच्छा इनी अभी अंगिका के लेल लिखी रहल छै, तऽ हुनका स्वागत करै छियै, हुनी की विचार दै चाहे छै। फेरू सबका एक बार प्रणाम। आरो जहाँ तक अंगिकाम लिखे के सवाल छै, एकरो से दीदी बार बार तोहराय जाइ छै, केना हाथ। अरे नहीं, सब अपनो अपनो लिखे छै, अपने के अंदर छै, अंदर छै। हिम्मत मिललै कि हाँ अब कोई दिशा मिली गेलै, अब लिखा, लेकिन जोड़ना तो तोही छै, हम कोई दू मत नहीं छै। आरो जहाँ तक सवाल छै अंगिका के, अगर स्थिति नहीं सुधरते तऽ हमरा सनी के इतना प्रयास भी जे छै कोई फलदायी नहीं होते। ये लिए अंगिका के स्थिति सुधारना तऽ बहुत अनिवार्य छै। ये लिए जे हमरा सनी के अग्रज छै, जे मने समृद्ध लोग छै, लगलो छै, लेकिन कहीं ने कहीं वह गिलहरी करो देहो पर को बालू वाला हाल छै, कटी मटी। हमरो से जो कुछ कहीं करे पारो तऽ कोशिश करे छियै। तऽ वही रंग अगर अंगिका भाषा पर गोष्ठी रखाय छै, सब अपना अपना विचार रखे छै, तऽ हमरा हिसाब से बहुत बढ़िया होते। आर आज के जे कवि गोष्ठी होले, हमरो नेटवर्क बीच में बहुत खराब हो गेलै, हम अर्पणा जी का आधे सुनना, आधा सुनै नहीं पारना, बड़ा अफसोस। अच्छा, वीडियो एते ना। बाकी कृष्णा कृष्णा दीदी का बहुत बहुत, मतलब एक तरह से हमरा श्रद्धा के बोल निकले छै उनका लेली कि हुनी अंगिका के कविता में इतना बढ़िया शब्द देलकै लास्ट में कि भाव विभोर करी देलकै। सच में अगर माटी से जुड़लो छियै तऽ इतना प्रेम तऽ होना ही चाहिए। आर बाकी इएह चाहबै कि बार बार हमरा सनी मिलियो, कने ढेर दिन हो जाइ छै नी तऽ लागै छै सहिए ने रात छोड़ी देलको लोग। मोबाइल खराब हो गेल छलै, वही दिक्कत होलै। लागै छै सहिए ने रात हमे छोड़ी देलको, आब की करबै? नहीं रे के। एकदम नहीं छै, हम कोई दू मत नहीं। सही सही कल के अर्चना जी। अच्छा, अब वाह फील होइ छै, वाह फील होइ छै कि जेना पता नहि किछु गलती तऽ नहि हो गेलै, केना छोड़ी देलकै। चलिए, अर्पणा जी के स्वागत करे छियै। अर्पणा जी अपना विचार दिए। हमरा तऽ खाली ही सुनै के मन करी रहल छै, कुछ बोले के मन नहीं करी रहल छै। एतना मीठा लागि रहल छै अंगिका सुनै आरू मतलब की कहबै, मतलब मनो के बात अर्चना जी कहि देलकै, बचलो कुछ रूपम नहीं कहि देलकै। आरू हमहूँ सच में बड़ा जे आप कहलियै ने रूपम जी कि छुटि गेलै, हमरा छुटि गेलै कि हम कृष्णा दीदी के नहीं सुना पारना। ई तो ई रूम से ओ रूम आबै नीचे से ऊपर मायका जे नहरो जेना कहलियै, सच में लगे छै, ई दिल के बात छै के नहीं कहबै। आरू हमरा ससुराल भी लगे छै, यही कहबै, हमे दुबे परिवार के बहू छियै, यही लग अपने के हमे मतलब ससुराल के गुरुजन के रूप में प्रणाम करै छियै। कहना बेटी भी जो अच्छा बेटी होइ छै तऽ ओ अच्छा पुतहु होइ छै, तऽ हम अच्छा पुतहु भी बनी के रहबै, हम कहि रहल छियै। बेटी छै तऽ माय ने तऽ सब अवगुण दोष झाँपिए लेतै, और कुछ होतै तऽ बहनी के गल्ला में लगबे करबै। एते अच्छा लगलै सुनी के, भागलपुर से डॉक्टर कृष्णा सिंह, एकदम लगा लगलै कि हमे पहुँच गेलहुँ वहाँ। हम अपना सुनी सुनले छी। अलग बात छै कि मंच हमरा ई आज खनी साझा करे ले मिललै अपना दुनू गुरुजन सबके, मतलब अब की कहिए, मुँह से कक्का निकली रहल छै मने। बहुत बहुत बढ़िया, अपने सब जुड़ लिए आर सुंदर कार्यक्रम होले। अगला कार्यक्रम भाषा के लेक होते, जटाधर सर जे सुझाव देलखिन बहुत अच्छा, आर हम चाहबे कि अपने सब सब अपनो अपनो सुझाव देला करिए कि कार्यक्रम कौन विषय होए, कि क्योंकि हर महीना एक कार्यक्रम तो होबे करते। तो चलिए, सबके बहुत बहुत धन्यवाद। चाहे रहियै सुप्रिया बहुत जी, बहुत धन्यवाद, अपना आभार बहुत धन्यवाद सब, नमस्कार। गोष्ठी में हमरा सनिक जोड़बै, हमरा सनिक श्रोता के रूप में रहबै तऽ गुणीजन के सुना पारबै सच में कि आप हाँ, बिल्कुल। कहबै कि कम से कम रहबै, लिंग से जुड़लो रहबै तऽ हमरा सनी के उ फायदा मिलतै बहुत, जे भी सीखी रहल छियै नौसिखिया। आरू यहाँ इतना तक कि यहाँ छत्तीसगढ़ में भी यही ला कुछ भी होइ छै तऽ अंगिका के हम बाटे अंगिका में ऐसे बोलते हैं, छत्तीसगढ़ी और अंगिका सच में मौसेरी बहिन छै के बहुत शब्द मिले छै। आरू जे श्रेय कहलिए सच में सुप्रिया जी, आपने जेना कहलिए रूपम जी के अंदर प्रतिभा छै सब, तभी तो मंच पर छै, लेकिन ई श्रेय कम नहीं हुआ पा रहा कि वो प्रतिभा का निकाल लिए आपने, प्रस्फुटित होले आपने के द्वारा, नहीं तो सच में डायरी में कहीं बंद छले। हमरा अपने सबके भी सहयोग मिलले, प्रेम मिलले, सहयोग मिलले तऽ आगू चलले कार्यक्रम और हमेशा बनला रहते। मंच पर लाने के श्रेय सुप्रिया दीदी तोरे के, हमरा सनी कभी लिखे छलिए, राखलो छले डायरी में लिखे छलिए, लेकिन हर रंग मंच पर बोले के हिम्मत तोरा से हमरा सनी कहलो छै। चलिए अपने अपने सबसे हमरो हिम्मत मिले छै, अपने सब जे कहै छियै तऽ हमरो हिम्मत बढ़ै छै। हमरा सनी नहीं तो इतना गुणीजन के कहाँ सुना पाती है, कहाँ देखा पाती है, कहाँ जाना पाती है। अपनो रचना रखना तो उ जे सिलेटवा पे लिखे छै कि हाँ नुनू आरो है मिटाए दे, आरो ठीक कर लिखो, कच्चा पक्का लिखे छै, लेकिन बहुत बढ़िया। चलिए बहुत अच्छा कार्यक्रम रहले, दोबारा हमरा सब फेरू जुड़बे और सबके सहयोग के बहुत धन्यवाद। जय अंगिका, जय अंगिका, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद।